एनएच रोड में आए दिन सड़क में जाम के स्थिति हर बने रहिथे। सड़क मार्ग में लोह रूपी यमदूत के तीव्र गति से आना जाना होवत रहिथे, जहां जी जान हर हर बेरा म जोखिम बने रहिथे, जहां सड़क सुरक्षा के नाम बस खानापूर्ति होवत हे। मंगलवार बड़े बिहना ले सड़क के दूनों साइड एनएच रोड म बड़खा बड़खा वाहन गाड़ी के कतार हर कई किलोमीटर तक फरलांग ल नापत रहिस, जहां सड़क में दूनों साइड जाम अवइया जवइया लोगन मन हलकान की स्थिति से गुजरत रहिन, जेकर सुध लेहे खातिर हमर संवाददाता छत्तीसगढ़िया 24 घंटा ले फोन से जवाबदेह अधिकारी मन ल सुध लगाइस, जेन बेरा म अधिकारी मन नगरीय निकाय चुनाव के मतगणना में अपन व्यस्तता ल बताइन, लेकिन सड़क में जाम के स्थिति ले निपटारा करे बर कोनो अधिकारी, नेता और कर्मचारी नजर नहीं आइन। सड़क सुरक्षा के नाम म बस टाँय टाँय फीस ही दिखाई देवत रहिस, जहां आदमी जनता मन हलकान ही होवत रहिन। हमर चैनल म लाइक करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा, घंटी जरूर दबावा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।